हे निर्दोषी भारत के लोगों। कदे दोष लगाना ना चाहिए। बोलो बादशाह जी। अरे बंजर खेती हल कूद के फिर बैल भगाना ना चाहिए। ओ बंजर खेती हल कूद के फिर बैल भगाना ना चाहिए। ए निर्दोषी भारत के लोगों, निर्दोषी भारत के लोगों, दोष लगाना ना चाहिए। बंजर खेती हल कूद के फिर बैल भगाना ना चाहिए। बंजर खेती हल कूद के फिर बैल भगाना ना चाहिए। वो बेटे। शाबाश। मेहरबानों, शिरोमणि कवि पंडित लक्ष्मी चंद ने बताया है कि जमींदार चाहे 500 बीघे का हो, 1000 बीघे का हो, अगर उसकी नीयत नहीं है दान करने की, तो वो जमींदार नहीं है। भला किस तरीका से बताया? हे 100 बीघे के विश्वेदार के घर में टोटा ना चाहिए। जाथर थोड़ा वजन घणा, फिर जबर भरोटा ना चाहिए। जाथर थोड़ा वजन घणा, फिर जबर भरोटा ना चाहिए। ये बिजनेस चाहे कैसा हो, पर अकल का मोटा ना चाहिए। भाइयां में बोलण की खातिर माणस खोटा ना चाहिए। ओ भाइयां में बोलण की खातिर माणस खोटा ना चाहिए। ए बेईमान बीघे के घर में, बेईमान बीघे के घर में, कदे दीप जलाना ना चाहिए। बंजर खेती हल कूद के फिर बैल भगाना ना चाहिए। बंजर खेती हल कूद के फिर बैल भगाना ना चाहिए। हे जेठ साढ़ में बोवे बाजरा, हल में फाळा ना चाहिए। मिर्च तंबाकू और जीरा में कदे पाणी गाळना ना चाहिए। मिर्च तंबाकू और जीरा में कदे पाणी गाळना ना चाहिए। हे बेटी की इज्जत के खातिर अपने से ठाड़ा ना चाहिए। ब्याह शादी का और काम करे, फिर लक्कड़ आड़ा ना चाहिए। ब्याह शादी का काम करे, फिर लक्कड़ आड़ा ना चाहिए। ए लेन देन का कागज सजा, लेन देन का कागज सजा, कदे गड़ाना ना चाहिए। बंजर खेती हल कूद के फिर बैल भगाना ना चाहिए। बंजर खेती हल कूद के फिर बैल भगाना ना चाहिए। और देखिए, माननीय श्री संजीव ट्रांसपोर्टर जी डवेड़ा से 200 रुपए से सम्मान करे, बार बार धन्यवाद। और हमारे चाचा धीरज, अगर होशियारपुर के वैसे रिश्ता भी देखे जब भी चाचा ही लगे, वैसे जगत चाचा हैं। चाचा धीरज 100 रुपए से सम्मान कर रहे हैं, बार बार धन्यवाद। आइए। मेहरबानों, जैसे हमारे प्रधान जी जो कुश्तियां करवाते हैं, जो पहलवान आते हैं, अगर उन्हें टाइम पे खुराक ना मिले, दूध ना मिले, तो वो पहलवानी नहीं कर सकते। आज भैंस 1 लाख रुपए की आती है, टाइम पे दूध ना दे तो ऐसी भैंस का भी कोई फायदा ना। भला किस तरीका से? ओ हे कुणबा देख बाट दूध की, कड़वी झोटी ना चाहिए। लड़े अखाड़े में कुश्ती, फिर नरम लंगोटी ना चाहिए। और लड़े अखाड़े में कुश्ती, फिर नरम लंगोटी ना चाहिए। हे जंगल में हाली पाली की बिन चुपड़ी रोटी ना चाहिए। कद का बेशक छोटा हो, पर इज्जत छोटी ना चाहिए। ओ, कद का बेशक छोटा हो, पर इज्जत छोटी ना चाहिए। ए पीर भाग जा बड़े घर की, पीर भाग जा बड़े घर की, पर मर्द बगाना ना चाहिए। ओ बंजर खेती हल खोद के फिर बैल भगाना ना चाहिए। बंजर खेती हल खोद के फिर बैल भगाना ना चाहिए। और देखिए, मान्य श्री रामफूल प्रधान जी के जो चाचा हैं, 1100 रुपए से पार्टी का सम्मान कर रहे हैं। बार बार धन्यवाद। आइए, नंबर 4 में क्या बताया? मेहरबानों, बताया है, नवेड़ा में तो खैर रिश्ता सबके ही हो जा, लेकिन कुछ ऐसी भी जगह हैं, बालक का रिश्ता ना हो, बहू जरूर ल्यानी, चाहे बिहार से मिलो, चाहे बंगाल से मिलो, पैसे से खरीद के। और 10 एक दिन में ही वा घर की मालिक बना देवैं, और जब खबर पड़े 10 दिन पीछे, न कि यू चीज चलेगी, वो चीज चलेगी, तो पहले औरत को परखना चाहिए भला किस तरीका से। हे इज्जत, अरे इज्जतमंद माणस के घर में तेरह ताली ना चाहिए। बाहर की बेशक हो काली, पर पेट की काली ना चाहिए। बाहर की बेशक हो काली, पर पेट की काली ना चाहिए। अरे करी रांड ने, दिखे करी रांड ने, एक वर्ष तक देनी ताली ना